प्रकार के वही पर हमारे को उस्ताद कलम अपन चला दिले तो साला गानवा के पटोर के एगो अलग रहस्य निकल गई ना जी। मार्केट में नया नया क्वालिटी के मन में गाना होतरी सब कौन गीत ईसैया ढोर ही मुदल रहनी पियरी माटी से एगो जादव जी हमने क्या कही खेसारी लाल यादव गीत गौले रहले तनी बढ़िया करो एक और गीत मार्केट में मनु बताई रहे कि टिकुला पगड़िया 3 गो रखलू पुलिस दरोगा हवलदार और बताई जब टिकुला पर जब 3 आदमी चढ़ जाता रहे तो चप्पल पर 4 आदमी चप्पल पर 4 आदमी चप्पल के तू आदमी हो बाकी ये रुपवा ए तोर देह तो जवन भइल जाती है अब कहे के नहीं खे भाई ओकरा के अब जान जे अब हमरो कहे के का बा हां दे में ए बाबा अरे किट्टी कुलम बगोरिया अरे हम 3 गो पे रखली अरे कि पुलिस दरोगा हवलदार अब बाकी सुखल ना हे जवानिया के पोनिया कहो चौधरी चंचल कबड्डी क्लब गोसाईपुर सुबह से पूछ लो न यकीन शाम से मेरा दिल धड़कता है डार्लिंग सिर्फ तेरे नाम से जिसको दिल दिया वो दिल्ली चली गई जब मैं दिल्ली पहुंचा तो वो इटली चली गई सोचा कि जान दे दूं बिजली का तार छू कर किस्मत साली बिजली चली गई ये बाबा अच्छा बताओ और गट्टी गुलाब बोलिया हम दिल में तेरा भाई पुलिस दरोगा हवलदार सुखला जवानी अब पर अतर ढोड़ी हम पकवाई ना सुखल जवानी के कविता डीजे ऑर्केस्ट्रा कविता डीजे ऑर्केस्ट्रा को साहित्य के माध्यम से पुरस्कार आई हम एगो पार्टी चलावत रही घरे राजू अहमद भैया पार्टी के मालिक बने इनको एगो पार्टी चलता जानता नहीं कौन झुल झुल जान साउंड ड्रामा पार्टी लेके पता ए बाबा तोर ढोढ़ी हम के पकावई ना लड़का कहलो एगो और काम ते पहले रहले पहले ढोढ़ी मुंह के रखले रहल पियारी माटी ढोढ़ी मुंह के रखले रहल पियारी माटी तले हमरा के आके खेसारी लाल यादव जी आई तो कोइलस का तले आई के खेसरिया होने लागल तले आई के खेसरिया होने लागल ए डार्लिंग अरे छोटा घर पड़लू हो मार पड़लू बाकी भरल ना हौदी तोहार अरे सुखला हे जवानिया के कोनिया तो धड़ी हमें पकावई ना सुखला जवानिया धड़ी हमें पकावई ना सुखला
नहीं खे आई हाँ अरे की रोटी लो लिए पर बुराता लाल लाल रोटी लो लिए पर बुराता लाल लाल अरे हाँ गोसाई तू हम करो के दे दे चल काका के तरफ से पुरस्कार आ गई हम तो अपने जो अपने हाथ में स्वागत कर देती रहुआ दे गई छूट थी दे तने छोलियो करा के अरे रोटी लो लिए पो अरे बुराता अरे लाल लाल को दी हल एगो प्रमोद लाल यादव जी आइले त गीत गाती हले पानी पोतई पर झाराता जियल लाल को दी हल